रे रात अंधेरी काली दे विच इश्क चराग जलांदा हो, जिंदी सिक तू दिल चा नीवी तोड़े नहीं आवाज़ सुनांदा हो। उझड़ झलते मारू बेली इथे दम दम खौफ सीहां दा हो। थल जल जंगल गई झागेंदी बाहू कामिल नीह जिन्हां दा हो। तर्जुमो ज़िंदगी जी तारीख़ ऐं ऊंदाही रात में इश्क चराग मारिफत बारे थो ऐं ज़िंदगी जी स्याह रात के रोशन करे थो। जेतोणीक इश्क जो आवाज़ ॿुधण में नथो अचे, पर इहो ई त इश्क आहे जंहिंजी मोहब्बत दिल के खणी वञे थी। हिन इश्क व मारिफत जी दुनिया में झंग जंगल वीरानियूं ऐं ॿेला आहिनि, जिते हरदम शींह जो खौफ रहे थो। ऐं बाहू जन जो इश्क कामिल ऐं सादिक आहे, से रेगिस्तान दरिया ऐं झंगल झागींदा वञी मंज़िल मक़सूद ते पहुता।